काल्हि एक जने प्रत्याशी भेटैले, पकड़ी के बाँहि दुकानी में ले गईले। ऐसे तो हम दुकानी में जात ना रहनी। बरियाई से लगल ने कहे कि ये चौहान जी चली एक कप चाय हो जाओ। बेचारू बाँहि पकड़ी के बरियाई से दुकानी में बैठा दिले। ओकरे बाद का भइल आई कविता के माध्यम से सुनी। काल्हि एक जने प्रत्याशी भेटैले, पकड़ी के बाँहि दुकानी में ले गईले। दुकानदार से कहले चाय पियावो। दुकानदार से कहले चाय पियावो आ पहिले के जवन बकाया बा ओके जोड़ी के बतावो। झट से दुकानदार कापी उठौले आ 15,020 रुपया बाकी बा जोड़ी के बतौले। रुपया सुन के प्रत्याशी ठोके लगले कपार, आ ये मर्दे इतना कैसे हो गईल उधार। कहले दुकानदार कि हमके झूठ बनैबो तो कान खोल के सुन लो, अब उधार नहीं पैबो। अजुए से तोहार हम बंद करब खाता, रुपया हमार दे दो तो से कौन दूसर बनाता। इतने में प्रत्याशी भइले गुस्सा में लाल, आ धीरे ही बातें बाती बढ़ी गईल बवाल। धक्का मुक्की होखे लागल लगनी हम छोड़ावे। धक्का मुक्की होखे लागल लगनी हम छोड़ावे। प्रत्याशी के गाड़ी सुन के दुकानदार वो लगलस गरियावे। पाड़े मियाँ कोयरी बनिया पियले सब कुहार। दुकानदार कहता दुकानी में बैठ जालो, केहू के देखेलो तो कहलो ए कुशवाहा जी, श्रीवास्तव जी, यादव जी, फलना ढकला आई जा चाय पी ली जा। आ रुपया बढ़िया गईल तो देत में आनी आवता। पाड़े मियाँ कोयरी बनिया पियले सब कुहार, आ देवे में अब फाटत बाटे जब हो गईल उधार। तब्बे हिलिया एजा से जब रुपया हमार दे दी हो। तब्बे हिलिया एजा से जब रुपया हमार दे दी हो। गाड़ी तुहार छोड़े नहीं ना तो बांधे एके धो दी हो। मोबाइल निकलने प्रत्याशी खाता नंबर बतलाऊ, दुकान सहिते खरीद ले हमके जन धमकाऊ। रुपया दे के प्रत्याशी घरे अपने चली गईले, कौनो लेखा ए भाई झगड़ा जाके टली गईले। का गरज बा दुकानदार लोग के प्रत्याशी के खाता चलवला के। का गरज बा दुकानदार लोग के प्रत्याशी के खाता चलवला के। आ चुनाव लड़ता केहू अउरी आपन पूंजी डुबवला के। बालेश्वर के कविता सुन के मन ही मन भजइह जा। बालेश्वर के कविता सुन के मन ही मन भजइह जा। आ चुनाव से पहिले ले लीह जा, ना तो बाद में केटुआ पइह जा।